जमहूरी सिंध जियां नबीसर थर में 3 डिसंबर सकाफ़ती ॾियारो सिंध टीवी न्यूज़ जे स्लोगन मज़लूम नियाणियुनि सां साथ जो वचन जे सिरे हेठि GCT हिलाल स्कूल नबीसर थर में मल्हायो वियो, जिते स्कूली ॿारनि, शाइरनि, अदीबनि ऐं फ़नकारनि हिसो वठी सिंध अमड़ खे भेटा पेश कंदे चयो त जीअं अॼोके सकाफ़ती ॾींहं ते गॾु थिया असांखे सॼी क़ौम खे तमामु जेके सिंध जा मसइला आहिनि, करंट इशू आहिनि, त उन्हनि ते गॾिजी ऐं तमामु जेके वेछा आहिनि उहे विसारे ऐं असांखे गॾिजी जॾहिं बीहंदासीं तॾहिं असां सिंध जी ऐं असां सकाफ़त जी, तारीख़ जी, तहज़ीब जी हिफ़ाज़त करे सघंदासीं। ॿधी जंहिं क़ौम में न आहे, ॿुधी जंहिं क़ौम में न आहे, ॿधी सां क़ौम पई आहे ग़ुलामी जे ज़ंजीरनि में। इहो 10-15 साल पोइ हिते ॾिसंदासीं, इहो बिल्कुलु असांखे विसारे छॾियो हो त पटको कहिड़ी शइ आहे ऐं टोपी कहिड़ी शइ आहे ऐं सलवार कमीज़ छा आहे, इन्हनि बिल्कुलु विसारे छॾियो हो। पैंट शर्ट में अची विया ऐं असांजे कल्चर खे, असांजे सकाफ़त खे बिल्कुलु विसारे छॾियो। हीउ ॾींहुं इहो साबित करे थो, असांखे गॾु करे थो, इहो साबित करे थो असांजे महज़ब पिणे जो सबूत ॾिए थो ऐं इहो पैगाम ॾिए थो त असांजी ज़िंदगी जे पहलुअनि में जेके सकाफ़ती लिचकूं आहिनि, उहे जेके खाल आहिनि, उन्हनि खे पुर कयो वञे। तहज़ीबी तारीख़ी पहिरियों कुल जहां जो ॻोठ सिंधु हो, हीउ दड़ो हो मुंहिंजी बस्ती माई मोहन पोड़ो आहियां। कैमरा टीम सां गॾु आजिज़ चांडियो, सिंध टीवी न्यूज़, नबीसर।